रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। खातिर हमारा बोलै नहीं ससुरारिया गे मिल खातिर हमारा बोलै नहीं ससुरारिया गे देखल क तोरे भतारा बाड़ी मरता तोरा मारवा गे देखल क तोरे भतारा बाड़ी मरता तोरा मारवा गे लगतो छोड़ी भागा लगत छोड़ी भागा जिनिया अपन हरावा गे देखल को तोरे भतारा बाड़ी मरता तोरा मारवा गे देखल को तोरे भतारा बाड़ी मरता तोरे मारवा गे देखल को तोरे भतारा मिले के हालो मनावता बोलै तहन बहरी गे काहे भतरा साथे छाल कैनी तू ता बारी गे काहे भतरा साथे छाल कैनी तू ता बारी गे मिले के हालो मनावता बोलै तहन बहरी गे काहे भतरा साथे छाल कैनी तू ता बारी गे एक दिन तक छोड़ी के दिया हवा गे एक दिन तक छोड़ी के दिया हवा गे देखल को तोरे भतारा बाड़ी मरत तोरा मारवा गे देखल को तोरे भतारा छौड़ी मरत तोरे मारवा गे देखल को तोरे भतारा जेने नाई मारे के ओने बाड़ी मरतौ गे भतरा मरतौ छौड़ी तू ता जहर खाई लेनी गे भतरा मरतौ छौड़ी तू ता जहर खाई लेनी जेने नाई मारे के ओने बाड़ी मरतौ गे भतरा मरतौ छौड़ी तू ता जहर खाई लेनी गे कोई ना करे तो तोरा सुइया दवाइया गे कोई ना